हमार रसोई में रउआ सबनी के स्वागत बा। चली हम तीसी ले ले बनी आ चावल, अरवा चावल आ तीसी गुड़, ये सब के आज हम तीसी के लड्डू बनाएम। आ ना तब पिन्नी, रउआ लोग पिन्नी कहत हो कम जा, हमनी के तीसी के लड्डू कह ले जा, मतलब मेथी। फिर तीसी के अच्छा से भून ले बनी, लाल हो गइल बा। अब चावल में हम थोड़ा सा मेथी डाल के अच्छा से भून ले तरी। दोनों चीज़ अच्छा से भुना गइल बा, ठंडा होके खातिर छोड़ दे हम। आ फिर 10 मिनट के बाद पहले हम चावल के पीसम और ओकरा बाद तीसी के इस तरीक़ा से पीछे के बा कि गोल लड्डू बन जाए तरीक़ा से। तीसी में अच्छा से चावल के आटा और हमनी के तीसी फेंट ले हमने, ओकरा में डाल दे हम 100 ग्राम तक घी और उसके बाद थोड़ा सा सरसों तेल। ओकरा बाद डाल दे हम काजू किशमिश, फिर गुड़ के थोड़ा सा सीरा बनाएं। अच्छा सा सीरा ना बनाएं चट, थोड़ा सा ही गरम जैसे गुड़ खौले लागल, उसके फेंट के अच्छा से जैसे तीसी में अच्छा से फेंट लेवे के बाद, ताकि लड्डू तैयार हो जाए। और गोल गोल लड्डू दे दे हम, एकदम मुलायम और सॉफ्ट।